तो सब झन ला दीपावली के ढेर सारी शुभकामनाएं संगवारी हो। अबे देखना, तो सब झन मस्त दीपावली मनावा, मस्त खुश रहा। अउ हाँ, अउ फटाका फोड़ा, अउ मिठाई खावा। तो अभी हमन ना, हमन अभी घर आ रहे हैं, का बोलथे दे, डारा ल खोचे ला, ए दे देख सकत हो, ए दे सामने का। तो जात हन संगवारी हो, देख सकत हो हमर पारा ल मस्त सजे हवे, देख सकत हो। दुकान आ चुके हैं, ए दे। 1 hour later. तो संगवारी हो, अभी शाम हो चुके हवय, मस्त माहौल हवय हमर गांव म, देख सकथो पूरा एती बर टेंट, बाजा लाजा, बाजा नहीं, गाड़ी मोटर सब हवे, अउ सब मस्त प्रेम से दीपावली मनाथे, अउ मनाथे हवय किंजर किंजर के। संगवारी हो, पूजा फूल बनाए हे, दिखाने वाला हे तुमन के, देखा। तो संगवारी हो, अभी घूमे आ रहे हैं, अभी जावत हन घर, है ना? बस अउ संगवारी हो, देख सकता संजय भाई ला। अरे का करत यार? तो हसन भैया के दुकान ला बहारत हे, देख सकता हो एदे बेचारा हा। तो संगवारी हो, अभी चिंटू की दुकान आए हन मिठाई बर ना चिंटू भाई, है ना? तो उतना बेर तो भारी कन रहिस मिठाई, अभी बिक चुके हवय। तो कैसना रहिस दीपावली तुहर? एकदम मस्त। हाँ, तोरो संगवारी हो? हाँ। संगवारी हो, मिठाई लेगबो घर। तो कै कै रुपया ले यार सब हा? अच्छा, वो दे। 60 रुपये पाव। हाँ, ओला नहीं ला, नहीं, वहाँ लेबो तो रुक जा, लेने के बाद फिर बनाबो संगवारी हो ब्लॉग ला। संगवारी हो, दू प्रकार की मिठाई लेगत हन घर, है ना? तो कै रुपया राहुल, बता दे रेट ला। 200 के, हाँ, तो 200। चल, ठीक, डन कर, डन कर, पैकिंग कर, सब कर। ठीक भाई चिंटू। तो संगवारी हो, भाई मन लइस मिठाई, अउ दादा, ई तो हमरो ज्यादा लेगे, कै ठा पैकेट हे? एक, दो, तीन, चार, चार ठो संगवारी हो, देख सकता। तो ठीक लगत हे? हाँ, नीक लगत हे। हाँ, तो संगवारी हो, हम मन जावत हन अपन घर। ए दे, संगवारी हो, लाई भी ले चुके हैं, देख सकता हो आशीष। तो संगवारी हो, अभी अपन दुकान से अभी अपन गांव, अउ नहीं, गांव नहीं गा, अपन पारा आ चुके हैं। तो अउ बाला दोस्त, सब बढ़िया? तो चाचा आज मस्त नया कपड़ा पहने हे, देख सकता, ए दे। जूता से लेकर पूरा कपड़ा तक, अउ आ शकल थोड़ा दूसरे लगत हे। तो संगवारी हो, देख सकता, घर ला चाचा सजाए हवा, एकदम लाइट डेकोरेशन करे हे, नहीं गा? तो संगवारी हो, हमर फटाका फोड़ाई चालू हो चुके हवय। तो एती बर देख सकता बबलू ला, एती बर का बोलथे, चकरी जलत हे, देख हाथ में जल जही नहीं। तो संगवारी हो, हमन अभी आकाश दीया उड़ाने वाला हन। तो देख सकता अभी आशीष वाला का बोलथे, फैलात हे भाई, अब जलाने वाला हन, देखा। घुसर जा आशीष वही में। हाँ, तो ठीक है ना, हवा, हवा। तो संगवारी हो, अभी हमन आकाश दीया जलाने वाला हन, अउ हमर सामने नीलम आ चुके हवे, देख सकते हैं। हाँ, नीलम, तो बंदा नहीं करते। देख रे, तोर भाई ला। नीलम, ए पूजा, आ तो। चल, चल, चल। तो कैसे? क्या, क्या, कैमरामैन? देख, महूला। महूला। जा, मोर माँ लग जाती है। महूला खाना। ए, ले खाए। तो संगवारी हो, किशन भाई, ये देख सकता है। किशन से। चैनल ला लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा, अउ बंटी भाई ला आगे बढ़ावा। हाँ, हाँ। अउ का, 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 का करे रे? अरे, कुछ नहीं, धन्यवाद, धन्यवाद। अउ संगवारी हो, बने, बने, बने दीपावली मनाए हा। हाँ। हाँ, हमन मना डारे। चले जा, चले जा, चले जा। रूम नहीं में रहता है। तुमन काला जला। आँख नहीं जल पा। जल दो दे। चलो, छोड़ो। गैस सिलेंडर लाने वाला नहीं दे। छोड़ दे रे। पन्नी भी डाला। पन्नी फूल गई गाड़ी। मुंह फड़ा है देख। घर जा, पानी टंकी चले। चलो। देख, देख, कौन करेगा? बंटी करेगा ये। ए, पूरा पल्ली जाता है। बना था रे, सही मारी, हाँ। चल, ए, पूरे गए। तो संगवारी हो, हमर आकाश दिया ऐसे उड़ाइस हे कि ब्रह्मांड में जाके रुके हवय। ओला ना, वो पीछू में देख सकत हो, जलत हे तेने हवय, ओ दे, ओ दे। तो संगवारी हो, फटाका ला तो फोड़ते हन अउ भयंकर मजा आथे। अउ अभी जावत हन दोत्ती बर हमन, अगरबत्ती चल मांगबो ओखर तो। तो संगवारी हो, चलथन, आगू बढ़थन अउ फिर फोड़थन फटाका ला। अभी बहुत सारा बाँचे हवय फटाका, अउ बम भी बाँचे हवय। तो संगवारी हो, मस्त माहौल हे, देख सकते हो, एकदम रंगारंग झमाझम। अरे, अरे। तो संगवारी हो, अभी बम फूटने वाला है, देख सकते हो। तो संगवारी हो, देख सकते हो, पूरा भाई मन ला एकदम उत्साह के माहौल हवय दे। तो संगवारी हो, एती बर भंडारा चलत देख सकते हो दे। तो संगवारी हो, सब जन प्रसाद खाना देख सकते हो। तो संगवारी हो, हमर चिंटू भाई एकदम सूट बूट में अच्छा तरीका से आ चुके हवय। तो उतना बार तो कुछ नहीं बोले, अभी बोलने वाला, क्या बोलने वाला बता। का बोलूं भैया? हैप्पी दिवाली सब झन ला। हाँ। और क्या है, क्या कुकरी सेंटर? हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली भैया। हाँ, हैप्पी दिवाली सब झन ला। कुकरी वाले तेला नहीं बताए। बताए। हाँ, तेला जानते हो अजय चिकन सेंटर। हाँ। कभी भी किधर भी। बादल भाई बने फोड़बे यार। मार ना रे जल्दी रे। ए दादा। संगवारी हो, सबके हाथ में फटाका हवय अउ देखरो हाथ में देने एक ठो फटाका ला रे। निकल ही सोच ले। वीडियो बना के नाम से देते, नहीं तो एक ठो नहीं देती अभी तक। संगवारी हो, करोड़ों के भीड़ में देख सकत हो, आदमी आ चुके हवय। एती बर पूरा आदमी नहीं आमाथे, दे डाला साफ करे ल पड़ी, देख सकत हो। तो संगवारी हो, बड़ा दुख के साथ कहना पड़ रहा है, हमारा ना एक बंदूक था ना, वो अभी ना गंवा चुका है। तो चलिए खोजते हैं उसको। तो चलिए, अबे बंदूक, बंदूक थोड़ी है, बंदूक। तो संगवारी हो, देख सकते हो, यहाँ थोड़ी है बंदूक, यहाँ नहीं है, चोरी हो गया है। संगवारी हो, ये बहुत लंबा केस है, इसमें ना सीआईडी, प्रधानमंत्री, सीएम, पीएम सब यहाँ पर आ सकते हैं हम लोग, मतलब आ सकते हैं। चलो आगे। तो चलो, अभी ना हम लोग बंदूक चोरी हो गया। खोजना रे तैं नेता। पान पिपरमेंट, खोजा, खोजा। बंदूक, बंदूक। तो संगवारी हो, बहुत रिसर्च से पता चले है कि आशु भूरे ना चोट्टा चुरा के लेगा, खो दे। तो चला रे। तो संगवारी हो, हमर गेंगे के चोट्टा निकलत हे संगवारी हो। अब का कहबे संगवारी हो, अब बड़ा दुख के साथ कहना पड़ रहा संगवारी हो। अब कुछ नहीं होगा संगवारी हो, अभी थोड़ा आगे बढ़ेंगे और दिखाएंगे संगवारी हो, और बने रहा संगवारी हो। मैं दारू वारू नहीं पियो भाई। अइया चोट्टा निकल के संगवारी हो। ये बहुत शातिर चोर हे संगवारी हो। यहाँ ना चिरई के घोंसला से ना अंडा भी पार कर सकथे संगवारी हो। तो चलो चालू करथन एला, एला बंदूक के सजा सुनाथन, मर ना रे। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। तो संगवारी हो, अभी हमन ना खाना खाए गे रहेन अउ फिर जावत हन लक्ष्मी पंडाल म। तो चला। तो संगवारी हो, यहाँ पास बहुत बड़ा प्रदूषण हो रहा है। क्या हो रहा है? कोन पादिच रे? पादी पादा हो रहा है। हाँ, पादी पादा। आपकी बदबू देवत है, यहाँ पर तो संगवारी हो, अभी 12 बज चुके हवय रात के, तभो ले आदमी कमी नहीं हवय, देख सकथो। कैसना लग रहा है दीपावली हमारे गांव का? एकदम बढ़िया। कैसा लग रहा है दीपावली इस साल का? एकदम झंड। मजा आ रहा है दीपावली में? हाँ। बेटा गुटखा दबे तो ऐसे लगाथे। कैसा लगा बम फोड़ के? एक नंबर। खा कस लगत का? तो संगवारी हो, फटाका सिरा चुका है और बस एती भटक रहे हैं और अभी महाराज के पास फटाका है तो अभी भाई भाई फोड़ेगा ये। और बने रहा ब्लॉग में और देखे ल मिलही, है ना। हाँ, हाँ। तो संगवारी हो, यहाँ पर आगी जल चुका है और यहाँ पर ये सब ये जड़कुड़ा लोग तापेंगे। अउ का ना भाई, बने गोरिया दिखत हस, का बात है, का लगात हस? मैं लगाथों रूपा क्रीम। तो संगवारी हो, रात के 2 बज चुके हवे अउ हमन अभी जावत हन घर। हमन मतलब सिर्फ मैं, पीछू में तो कोई नहीं हवे मोर सिवाय, अउ कोनो आत हे त पता नहीं। संगवारी हो, अभी जात हन घर अउ सोबो अउ फिर मिलबो नया ब्लॉग में। त लाइक शेयर सब्सक्राइब कर देहा अउ बस, ठीक है, बढ़िया हवे, गुड नाइट।